चला आज साड़ी म हमन कोरियन स्टाइल मेकअप करके देखत हन। त सब चीज ब्रश ले लगात हूँ मैं, अब हाथ से मसाज तो देहे बर पड़थे भाई। हमन के चेहरा अतका ज्यादा नरम मुलायम तो है नहीं कोरियन मन असन, थोड़ा ताकत लगाए बर पड़थे हर चीज में, अउ ताकत लगाए के आदत भी है, है कि नहीं? कंसीलर तो बहुत जरूरी है, काबर कि दाग धब्बा भी बहुत आथे। कोरियन ग्लास स्किन मिलना इतना आसान तो है नहीं। अब कंटूर वगैरह क्रीम वाला करना है ताकि कंटूर ज़्यादा देर तक टिके रहे, वो एकदम नेचुरल दिखाई दे। लिक्विड वाला या क्रीम वाला ब्लश लगा लेवा, ठंडी के दिन में बहुत अच्छा लगही अगर अइसना कर लेहा त। सेट करे के बाद देखा, मेकअप ना ट्रांसफर नहीं होय, कम ट्रांसफर होथे, ठीक है। आई शेडो लगाए के कोरियन में एक तरीका है कि जो आई शेडो है ना, हाइलाइटर वाला, जो एकदम चमक चमक वाला, तेला नीचे में भी लगाना है, लोअर लैश लाइन में। ओकर से ना, मोला तो वैसे कुछ खास नहीं लगिस। और लिपस्टिक एकदम बीचों बीच लगाना है। तुमन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बता देहा। हेयर बैंड मोर करा रहिस नहीं, तो मैं इसने काम चलाऊ लगा लिए। अच्छा लगिस हो तो लाइक करके शेयर कर देहा।